ममता। पाणी घुट तो पी लेण दिया करो शांति तै। ए बेटी, पी ले पाणी, मैं के कहूँ सूं? मैं तो न्यू पूछूं, रोटी बना ली हो तो घाल दे। भूखे मरदे हांडे जाओ हो के? सवेरे 6 बजे उठ के मैं लागू हूँ सारे काम के। आड़े सी बैठी, आड़े सी बैठी, हांडी जा लोगां के गट्टे भिड़ांदी। बड़ा मोटा काम कोनी करवा ले, झोटा बरगा गात ले रही। हाय, बणै जिसा तो काम करे दूं, अर मैं किसके घरां जाऊं सूं बता? सबेर पहली तो जाके संतोष के बैठी, थोड़ी देर पाछे देखी मीरा धोरे बैठी पाई, के बात, घरां पां कोनी टिकदा? हाय, संतोष का दोहता हट रहा था, उड़ै गई थी। संतोष का दोहता हट रहा था, देश का रोज मरा है, रोज गोडे निवांदी हांडी जाइए। हद होगी भाई तेरे को तो, हैं? इसे काम में तो जाया करे, बैर हो रहे हैं ना, वे भी जा सैं। और अपना तो उनका आणा जाणा सै दिन रात का। जा सैं ने, हांडे सबकी मुकाने दी ने, पो ले अर खा ले। क्यां तै रोटी बणाई कोनी? काम थोड़ा है ढूंढ में, इब लत्ते धो काढी हूँ। ये तो मन्नै कह दे सवेरे, मैं पो दूं रोटी तो बैठी बैठी। कहे पाछे घणी दिखे है कि मैं बिना कहे भी कर लिया कर। हाँ, जब सारा काम मैं ही करूंगी तो फिर बहू का के सुख होया? बहू के घेटी में गूठा दे दे, मर जेगी, कटेगी रांदे कानी। ए बेटी, किसी बात करे है, मारण नै बहू कड़े तै आवै। ना, तमने जीवती छोड़ राखी हूँ मैं, हैं? आए, मैं तो किमी कहूँ कोनी। ना, मैं कहूँ हूँ सारयां ने, ठीक सै? अर ये दो जोड़े यार, थोड़ी देर बैठ के ने, अर वा चा की घुट बणाई है, शांति तै पी लेण दे। ये तो पी ले चा, मैं के तेरे मुंह में तै काढूं बता? मैं तो मुंह में तै भी काढण जो, तै भुंडा काम कर राख्या है। गेटवा तळै उतरण कोन दो तम पाणी भी। मैं तो कदे तन्नै किमे कह के राजी कोनी, बाहर भी मैं तो इतनी बड़ाई करया करूं, अक म्हारे बहू मन्नै कोनी से बड़ाई के पोटले चाहिए तेरे, ठीक सै? पो ले अर खा ले, अर दो रोटी मेरी पो के धर दे, तो घणा एहसान होगा तेरा। ये पो दूंगी, सब्जी बणा राखी सै के? चटनी है, खा ले, रोज सब्जी चाहिए। न्यू खाली हाथ क्यूकर आई, रोटी कोनी देगी? रोटी तो ही बणाऊंगी, जद खाइयो, और के तो। क्यों, बहू नै कोनी बणाई? बहू नै तो ना ही बोलना, तो ही ठीक रहवै सै। किसी बात करण लाग रही है तू? बहू तै नहीं बोलांगे तो दूसरे तै किस तै बोलांगे? एक तो अपणी बहू है लाडली कोडली, इससे तो बोलां नहीं। लाडली कोडली है ना, जब सर पर बैठ रही सै। सर पर बैठ रही है? और काम की कहंदे न्यू कहेगी, तू कर ले, तेरा के हो रहा सै? तन्नै कह है? और? ना, या बात कोनी जचै मेरै, बहू इतनी बोलै कोनी कदे। हाँ, बहू का तो मुंह में बोले कोन्या। अरे, काम में दुखी हो रही होगी, ज्यां तै कह दी होगी ले, नहीं तो बहू इसी कोनी, भागवान बहू सै। अर न्यू कहूँ था। के? ओ, प्लाट में जाके आई थी? जाके आई सूं, प्लाट में गई थी, अर नी न उसका नी चली गई थी, संतोष कानी। आओ तो मन्नै बेरा है। हाँ, जिद्दे तै न्यू बोली हांडी जा, सबेर पहली बोली एक आधा काम कर लिया करे। तो उड़ै चली गई, अर मैं माणसां में जाए बैठ गया। स्याणी, मेरी तो हरकत सी होगी, तबीयत खराब होगी। हाँ, थारै तो हरकत होगी, मेरी तो आंदे हरकत तार दी उसनै सुणा के नै। अरे तू किसी बात करण लाग रही है? सारी हाण खा पाड़ू नहीं रहा करते। कोई बात ना, बाळक सै, कह दी, इस कान में वो सुण के, इसमें वो काढ दे। स्याणा, कितने दिन सुणी जाऊं, न्यू बताओ, पूरी जिंदगी साथ रहणा है, एक दो दिन का काम कोन्या। अरे इस बात का मन्नै भी बेरा है, अक एक दो दिन का कोनी, फिर के करां, अपणे धोरै सै के इलाज, अपणे के लाइन लाग रही है, एक टींगर सै, जै इसे गेल्यां बिगाड़ांगे तो जावांगे कित, कित टूक खावांगे। और दूसरी बात, अपणे बारे में ना सोचै, छोरी खातर सोच। कम तै कम आपां हां, अर टींगर धोरै बैठे हां, तो झोला तो टेक दे है के आड़ै। वो छोरी या बात तो मैं भी सोचूं हूँ, पीहर क्यों खुस जाएगा? उसका के हक कोनी, उसके भाई भाभी कोनी? हक नै कोई कोनी जाणै आजकल। आजकल तो एक मिनट में न्यू कह दे, बोले, "चाल, तू सै कौन?" अपणे घर में माणस बिराणा होंदे नी बार कोनी लगदी। स्याणी, रोज पंचायत में जाऊं अर देखूं उड़ै खड़िया खोसड़ा बाजै सै, बाळक माँ बाप के स्यामी बोलै हैं अर माँ बाप बाळकां स्यामी बोलै हैं। मैं न्यू सोचूं, अक वो तमाशा म्हारे घर में ना हो। स्याणा, कहो तो थम सही ए सो, फिर यो तमाशा तो एक दिन होगा, आज ना तो काल, कै एक दिन रुकेगा? बात तो तेरे आली भी ठीक सै, कुआती हो है। अरे कोडे पर भी घरां बड़ ल्यां, जिब्बे या बहू बारणा में झाड़ू ले खड़ी पावैगी अर मुंह खुला, जमा स्यामी आ ल्यूंगा, जब तो मुंह ढकेगी। बल्कि लोग बाग भी कहण लाग गे, "पवन, के बात सै?" अरे माँ, किमे बात कोनी, बाळक सै, कोनी ध्यान रह, दाबूं हूँ बात नै। अर समझदार का लाग हो सै, अर जो ना समझे, उसका के इलाज? कोई इलाज कोनी। इब तो न्यू है, वारी तो, सबेरी तो, टूक देंगे तो ये ही देंगे। अर स्याणी, मैं न्यू कहूँगा, घर में रोळा ना करिए, तू बणा लिया कर। मैं तो किते रोळा कर दी नै। इब न्यू कह के आई हूँ, ले मैं बणा ल्यूँ बेबे रोटी, अर सवेरे बणा के धर दिया करूंगी। बोले, हाँ, सवेरे पो के धर दिया कर, पाथणे आड़े तो बासी रोट कुण खागा, बता। बात तो या भी ठीक है, बासी खाण खातर तो आपां ए हाँ, ये तो ताती ताती खांगे। क्यों, इनके गोड्यां में जान सै, गाभरू सैं, बणाए खा लेंगे। अपणा कोनी, अपणी हिम्मत कोनी अक बार बार टूक बणा लेंगे, अर फेर और भी तो काम घणा ए हो जाए। काम तो ले घर में घणे सैं, मैं न्यू कोनी कहूँ काम कोनी। अर पूरा दिन लागी भी रहो सै, फेर करे कराए पे पाणी फेर दे सै या तो। करे कराए पाणी फेर दे, फेर दूसरी बात आपां के मांगां हां, दो रोटी तो मांगां हां, इसका बदला में न्यू समझ ले काम के थोड़ा करां हां, न्यू समझ ले रोटी रोटी ए मजदूर सां आपां, जै को समझे तो। अच्छा, समझ ले तो लड़ाई ए कोनी घर में। कोई बात नहीं, इस बहू के गेल्यां तो तू पाळा मांडिए ना, अर छोरा आ जाएगा ना, उसने समझाऊंगा। और ठीक सै, तन्ने मिले तो समझा दिए, ठीक है? थाम ए समझा दियो ना स्याणा। हाँ, मैं समझा दूंगा। और? तू बोलेगी तो या बहू खामखा न्यू कह देगी, अक सिखा दिया थारा लुगाइयां, यो भी तो करड़ा काम सै ना। बेरा नी के अपणा आप ने समझण लाग जे, आजकल की औलाद न्यू ए कोनी सोचती ना, अक यो बाप सै अक या माँ सै अक सासू सै अक सुसरा है, सब ने लबड़ धक्के ले हैं। कर ले किमे काम धंधा ना। रोटी बणाऊं सूं, भूख लाग रही सै। रोटी के, काळजा लिकड़्या जा जमा। ओह, कितनी गर्मी हो रही है, सिर में दर्द हो गया मेरा तो रसोई में। माँ, देखा? राम राम। राम राम, तो ठीक सै? हाँ, ठीक सूं, तो मर गई, किसे ने भेज नी दे लेण ताईं। आए, मन्ने के बेरा था तू आवे, फोन करके बताई भी कोनी। आए माँ, इब न्यू बता, अपणे घर में आण ते न्यू बताणी पड़ेगी? तो न्यू तो बता दे, आज मैं आऊं सूं, और न्यू तो हाँ, धर्मशाला है, जिद मुँह जी करे, ठा के मुँह बड़ ज्यो। भाभी, न्यू क्यूकर बात करण लाग रही है, के कहण लाग रही है? आए ममता, धर्मशाला का के मतलब होया? घर सै इसका। फेर घर सै, कोई टाइम सिर आंदी सुथरी लाग्या करे। न्यू नी, बिना ही बात आके बड़गी, बता। बिना ही बात का के मतलब है? मेरे घर में मैं न्यू, मतलब, देखूं मौका, किस टाइम जाऊं और किस टाइम ना जाऊं। अपणा घर संभाल्या करे, ठीक सै। हो गया, ठीक सै भाई, कोई वार त्योहार आ गई भाई, मिलण भेटण आ गई, न्यू नी तीसरे दिन झोला ठाया अर चाल पड़ी। भाभी, पूरे 6 महीने में आई सूं, तम तो कदे फोन करके मरे जिंदे की भी ना बूझो। ओहो, 6 महीने तो घणे हो गए, काग तो ना डिग गया? मन्ने 1.5 साल हो गया म्हारे घर आ गए। तो शान ना करती मेरे ऊपर, मेरे माँ बाबू जीवे हैं, ये जीवेंगे ना, इतणा तो न्यूए आऊंगी जब मेरा जी करेगा, और मर जाएंगे जब देख लूंगी, तू बुलाओगी तो आ जाऊंगी और ना टाल मारूंगी। तो एक काम करे ने, तेरी माँ ने तेरे बाबू ने ओड़े ले जे, जै घणा ए हरख पाटे है तो। के बात है, तेरे तू छक ली तै? मैं तो छिक रही हूँ। ए ममता, क्यों झगड़न लाग रही सै बेटी, हैं? दो चार दिन खातर आई सै, इसमें भी रोणा पड़ जा सै। हाँ, मेरे रोणा पड़ जे है, अपणी बेटी ने ना कहिए अक जबान पे लगाम रखे। इतनी दाब क्यां ती माने है तू इसकी? ए किमे ना दाब मानूं बेटी। क्यों क्या बस खातर जिदण लाग रही, इतनी ना बोले। मैं न्यू कहूँ तो बस ना है इनका, ठीक सै, मेरे माँ बाबू बोझ कोन्या। हाँ, ले जा फिर, ना बोझ हाँ, तो ले जाऊंगी। ए छोरी, खुद के सासू ससुरे तो राखे कोन जांदे। क्यां ती कोनी राखे जांदे? मैं तो खूब सुथरा ढाल सेवा करूं, कहवा के तो दिखा दे किसे पे। ए बेरा है, ओ तेरा सुसरा हांडे लोगां आगे रोंदा, बोले टाइम पे टुकड़ा कोनी मिलदा, म्हारा बकवास दे सै घणी। आए। आपके माँ बाप तो सब ने अच्छे ये लगे। देख जा, एक दिन भी उलाहना कोनी आया साढ़े तो। सब ना। हाँ, आपकी बेटी की तो फट मेल ले लेगी, एक दिन भी उलाहना, आड़े उलाहना दे देंगे, अगले शर्म आले सै। देख ले, या शर्म आली देखो, उनकी तो देखी जाएगी, तू सै शर्म आली तो। जो घर आई नणंद ने पाणी की बूझण की तो टाल गई, हैं, और उसके सिर पर चढ़ गई आंटी, एक झोला ठा के जा। मैं तो तने इसा गेटवा में गंगा जल ठोकूंगी, तेरे बुरा ठा के बैग भाजदी भुंडी लागेगी। गिरेड़े खानदान की। क्या तो बैग क्यों गिरेड़े खानदान की? क्यूकर बोले है? सही बोलूं मैं। इन्हें चुप करा लिए। रेखा, बैठ जा बेटी, आराम से। के बैठ? ऐसा क्यों खामखा सर में दर्द करण लाग रही तू? के बैठ जा माँ, तू न्यू देख तो ले के सौदा हो रहा है यो। देखण लाग रही सूं, रोज का काम सै मेरा तो। के रोज का काम हो रहा है? तन्ने टाइम पे टूक कोनी मिलदे, अक पैरण ने लत्ते कोनी मिलदे। ए तू टूकां ने तो छोड़, आराम तै बोल्या कर, आखिर ननद सै या तेरी। अरे काम करूं, सर पे धर के ने, गाम में निकासी काढ ल्याऊं, सारे देश ने बेरा पट जेगा। तू न्यू कर, लिकड़ ले, लिकड़ ले आड़े तै, बैठ के एक बार अपनी माँ के बतला लेण दे मने। तेरी के गुदड़ी है, तू मन्ने आड़े तै काढ देगी? लिकड़ आड़े तै, बोलण का ढंग ले ले। गुदड़ी तो मेरी घणी ए सै। ए चुप हो जा, खाण पागी तै। के दिखाओगी तू? ए बेटी। मैं न्यू कहूं, तू चुप हो जा भाभी, भतेरी हो ली है भाभी आली। जवानी ए, तू आराम से बैठ जा, घणी ना बोले, रहण दे। माँ, मन्ने चुप कराण लाग रही ये तो के करूं, किसे ढाल लड़ाई भी खत्म होवे, हैं? दोनों आंधे लड़न लागी, बता, हैं? बेकार। अरे अड़े बसा कोनी आ। बेकार ना, तू बड़ी अच्छी सै ने, बेकार। सूं ए मैं तो। ए जा पाणी की घूंट, पाणी की घूंट ल्या। हाँ, इसे नै देऊंगी मैं गंगा जल। रहने दे। आई नै देऊं पाणी। बेरा है जिसे झारे पे आओगे, तू क्यूकर ओट रही है, क्यूकर भुगत रही है, इसने मेरे तो समझ में कोनी आ रही। बेटी, मन्नै आड़ै रहणा सै, टूक खाणे सै, लड़ाई तो पारणा पड़ै। तो टूक खाणे हो तो न्यू जूतियां नीचे आके टूक खाओगी के? तेरै बेटी भी सै, उसका नी भी देख ले, ठीक सै, मन्नै फालतू कोनी अपणे माँ बाबू, मैं खवा सकूं हूँ। ना बेटी, बेटियां का ना पारणा पड़या करै सै। क्यां तै कोनी पड़ै मेरी माँ? बेटी के क्यूकर जावां, बेटा रहे, बहू रहे, सारे एक से ना होया करें। बहू बेटे काम सरके हो ना, तो बेटी नै या बात कहणी ए ना पड़ै। उन बेहूदी रांड नै न्यू तो कोनी बेरा, तू के कहण लाग रही सै? ए बेटी, रांड रूंड ना कहवै, तेरा भाई जीवै सै। माँ, के जीण में जीवै है, रांड का गुलाम वो, उस पै या बहू तो बस की सै कोन्या। ए बेटी, न्यू कोनी बोल्या करें, किसे का दिमाग तो किसा ए हो, किसे का किसा ए। ले मैं ल्याऊं तेरे खातर चा पाणी, तू बैठ जा आराम तै। के चा पाणी ल्यावै है? प्या दिए, मेरे ती तो जा रही आंदी है। पता के मतलब होया, 6 महीने में ढूंढ मां का बड़ी थी, आंदी है फिर ये दक्षिणा दे दी मेरे ती। कित चाल गए बेरा ना इब। हाय, कौन ऐसी पूछी है? राम राम भाई। राम राम, राम राम तो तेरी दो तीन, फिर तू न्यू एक बार रूसर ले लो ना, वो ही बहुत सै। बता, रूसण आली कुण सी बात सै? इब बता, परसों फोन करया था, जिद राम राम होई थी, और तू 3 महीने पहले यार तो गई थी, जिद राम राम होई थी। 3 महीने पहले क्या, 6 महीने में आई सूं मैं। देख मैं को, रेखा, झूठ मत बोल ले। हाँ, 3 महीने होए सै, 10,000 का कुड़ता करके गई थी तू, और 10,000 का कुड़ता फेर आ गया। हाय, कम से कम इस भाई कानी भी देख ले। अरे कुत्ते, थोड़ा तो शर्मा ले, तू के कहण लाग रहा? मन्नै तेरा कदे 1 रुपया का खर्चा करवाया है आज ताईं? अच्छा, माँ अर बाबू का काढ काढ के सूट, कदे साड़ी, मतलब मेरी कमाई की कोनी आंदे हैं? माँ अपणे मामा का तै ल्या रही हो ना, तो वो बेशक तिगनी ले जाऊं मैं। ना भाई, उसने 1 रुपया मेरे हाथ में नहीं धरया, अर धरे तो मैं उसने लिया नहीं करूं। रहण दे बेबे, रहण दे। मामा वाले सूट तो तू ले जांदी कोनी, बाजार में जाके ना 5-5 हजार वाले पड़वा सूट भी। घणा फालतू बोलण की जरूरत ना, मन्नै बेरा है तू किसकी बोली बोलण लाग रहा है, और मैं ना ओटूं। किसकी बोली बोलूं? हाँ, फालतू कोन्या मैं, ठीक सै, ब्याह दी थी, धीर बढ़िया घर में ब्याह राखी हूँ, थारे बरग्यां नै तो मैं के जाणू। हाँ, तो फिर ठीक सै ना, उस घर में रहना है, तू आड़ै क्यों छाती फूक्या करे है? छाती क्या मैं फूक दी, मैं फेटण भी नहीं आऊं थारे तै। ये फेटण और थारी तो छोड़, मैं अपणे माँ बाबू तै मिलण आई हूँ। बेबे, हमने कौन सा ऑपरेशन करवा रखा है फेटण ने रोज की रोज, है? देख कितना भूंडा बोल रहा सै यार, तन्नै तो कती न्यू कोनी आंदी, तेरी तो फिर भी भाण सूं मैं माँ जाई, तू तो फिर भी ढंग सिर बोल ले। बेबे ठीक सै ना ठीक सै, सासरिये ढंग तै राखै हैं भाई, के समस्या है, बटेऊ काम करे है ना करता, वे बात तो बूझणी गई इसी तिसी में। बेबे के सिर पर चढ़दा कड़ के करण आई सै तू? ये जो तेरा बात का ही सै ना, ये सारी तो ठीक सै, फिर पूछणा के सै? ए कुत्ते, चूड़ी पहर ले तू उसके नाम की, ठीक सै, जब लागेगा ठीक ये बात कहंदा। तो मैं चूड़ी क्यों पहर ल्यूं? मेरी चूड़ी तो वा पहर रही सै। अर ना, तू इस घर में पैदा हुई ना, जिद्दे मेरी कदर कम होगी थी। एक तो तन्नै माँ का दूध छुटवा लिया, फिर मेरा हूँ हिस्सा बंटवा लिया तन्नै। क्यां का हिस्सा बंटवा लिया? तू तो खड़ी दुश्मन है। रे मन्नै कर के दिया, न्यू बता दे तू। मैं तेरे ते छोटी हूँ, मैं तेरे के लगण ना नहीं चाहती, पर मेरे बर्दाश्त ना होती है बात। जिस तरीके तै तेरी रांडी माँ तै बात करण लाग रही थी, जिसी दक्षिणा उसने मेरे ते ही दी, अरे तन्नै अच्छी लगी या बात? तो एक छोटी सी बात बता, तन्नै कहनी तो उस तै ही चाहिए। अगर मेरी बेबे तू क्यूकर बोल ली, तू के कहण लाग रही है, और तू आते ही मेरे गल में घल गया। इब तू यो रेडिया बंद करेगी और तू न्यू कह सोचता है कहने चाहिए, के कहूँ? तू उसने रांडी, रांड, फलाण, सै। ठीक है, सै। जब तन्ने कोई कहे तो किसा का लागेगा? मैं तो सौ आदर करूं अपनी नणदा के, ठीक सै, दो दो पां पिया करूं अगलियां के। हाँ। आड़े का खा के बुलाया करूं। ठीक सै, वो चौथ का भर लिया तो भी दो दो की पीवेगी तू। इनकी भी नहीं कहूंगा, बेहुदा किते का। खड़ा ले आड़े तै, मेरे धोरै बैठने की कोई जरूरत नहीं है। क्यों खड़ा हो ल्यूं? और ये लक्षण रहे ना तो मेरे माँ बापू फालतू ना सै। अच्छा, वो हाँ। तेरी एकली के है, माँ बापू मेरे सैं कोनी। मैं तो उन्हें रेल में पायड़ा सूं, हैं? तेरे होण दे तो उसकी सुथरा ढाल सेवा पाणी करे तू, हैं? आवभगत करे मेरी भी, अक ले मेरी बेबे आ गई, हैं? सुथरा ढाल उन्हें चाह पाणी की बूझे, उठण बैठण जोगे किते छोड़ दे उन्हें तू। ओहो, मन्ने करा दी बेइज्जती। और बेबे जी, आपकी बढ़िया इज्जत हो रही है। खूब बढ़िया हो रही है भगवान, मैं तन्नै कहूँ, इसी इज्जत किसे ने नहीं दी। ठीक है, जिद्दे तो तेरे साथी बटेऊ कोनी आवे। हाँ, और रोला के है? तन्ने तो ये बस झीकणा, ताने देणे, लड़ाई करनी, ये आवे है। फालतू कोन्या वो, ज्यूकर तू अपनी ससुराल में जा जा के बैठा करे ना, 3-3 दिन ते इसा वो ना बैठे। मैं एक नंबर का बटेऊ सूं, हाँ। गोबर बटेऊ सै तू, तू बटेऊ है। गोबर बटेऊ सै, ठीक है, तन्ने बोलण का तन्ने बेरा, चालण का तन्ने बेरा। सारा ज्ञान तमने है, म्हारा मत किमे सै कोन्या। बस तू खड़ा हो ले आड़े तै, मन्ने नहीं सवाता है तू, मैं नहीं मानती तन्ने किम्मे। फिर जब तू ना माने तो मैं तन्ने के मानू हूँ? मैं भी ना हाँ, तो जब कित मानना है तू? हैं, बेहुदा किते का। जा, जाके बैठ जा उस धोरै। हाँ, गुलाम किते का। मैं तो उससे धोरै बैठूंगा। हाँ, जा, हाँ। लिकड़ आड़े तै। ठीक है, थारे धोरै मेरी छोट थोड़ी है, हैं? बेकार है, काला बूंदे। हाँ, तेरा क्या हो गया? खड़ी हो। तो टिंगरे ने माथा खराब कर दिया जमा जमा। तू भी लाग आया के मुंह उसके? और आंधी है, किलकी मारण लाग रही तो कड़ै चाल गए, कड़ै चाल गए, अरे कड़ै चालना, हम के कुआं में पड़ रहे हैं। हाँ, ठीक सै, तन्नै कोन दो पायां ठोड़। आंदे साथ मेरे गेल भी लड़ाई करी है। हाँ, तेरे ताई क्या बोली? के बोली, के बोली, तन्नै छोरा काबू में कर लिया, दो रोटी देंदी रोवै है बुड्ढा बुढ़िया नै, मैं तो मेरे माँ बाबू नै ले जूंगी। ले जा फिर 14 बर, नू लेके जावै तो। अरे किसी 14 बर, चाहे म्हारी ओड़ तै 21 बर ले जा, हमनै के जरूरत सै बता, हैं? माँ जिसी भाग आली सै नै, बेरा है, इसी जे टाइम पे टूक देण आली हो तो आपके सासू ससुरा नै दे दे। नू कह, मेरे सासू ससुरा की तो मैं सेवा करूं, मैं बेरा हो तो बुड्ढा हांडा लोग आगे रोंदा, टाइम पे टूक कोनी मिलदे मन्नै। अरे तू तेरलां की सेवा करे है तो इननै भी ठा ले जा, पेंडा छूटेगा, हैं? और मेरे तो तू ही मेटाडोर के पहिए है, ठीक है, बळण दे, कुआं में पड़ण दे, मन्नै आग लगाणी है। आग लगाणी नहीं है ना, समझा दिए और गुड़ लेके भी कान्ना में को काट दिए। नू कह, इतरी बेटी की जिसी कतर कतर जबान चाल है ना, नू कह, काट का हाथ पर धर, दीवार कोन लगावेगी, समझा दिए इसनै। अरे बूढ़ा है तो कोन किते चौका है, जब बूढ़ा है ना। बुड्ढा बुढ़िया नै तो या तो करवा राखी है, सारे गीत गांदे हांडे जा हैं। ये मैं तो गली में गया ना, जिद 100 माणस न्यू कह सै रे, थारी माँ इसी चुगली करदी हांडै थारी। मैं कहा, भाई, मेरी माँ नै आदत हो रही है, जितना चुगली नहीं कर लेने, उसको रोटी हजम हो कोनी। हाँ। आदत आदमी की आदत जाया करे। हैं? ठीक, ये के बने? मैं तो न्यू कहूँ सूं, इनका के चाय कट जा, ठीक हो जाए, दोनों मर जा तो बढ़िया ठीक हो। के तो या टींगरी ले जाएगी, और ना लेके जावे ने, तो इसा काम कर दूंगी, भीतर पड़े छिड़ेंगे ये दोनों बुड्ढा बुड्ढी। अरे टींगरी कड़ै काटेगी ना ले जाके, हैं? टींगरी तो नू चौड़ी हो रही है, मैं मेरे माँ बाबू नै आप करके खुआऊंगी। हाँ, आप करके खुआवेगी, या लाग रही है लपटी टेंट। लपटी टेंट। उरा आके तीसरे दिन धरी जा है, बोला 6 महीने में आई सूं, 6 महीने घणे हो गए। न्यू बोली, या मेरे तै राम राम ना करी, बता राम राम करण नै वा के गंगा जी नहा के आई सै? गुड़गाम आली माता सै वा, आंदे उसके पायां में पड़ जो, और अच्छे उसको पूड़े चढ़ाए दो। हाँ, सही है। बस इसने तो इबने न्यू सोचा है, या 5-10 दिन आड़े डटेगी, बढ़िया बढ़िया खाण नै मिलेगा, हैं? खाण नै मैं तो जमा नी बनाऊं, ठीक सै, रोज मिर्च रगड़ूंगी, किसे नै खाणी हो तो खाओ, और नहीं आड़े फालतू के खर्चे कोनी उठे। तू दिक्कत ना माने, ठीक सै, मैं अपना दही की थैली ले आऊंगा, अपने भीतर बैठ के आराम तै रोटी खावांगे, और इन खातर धर दे वो लाल मिर्च रगड़ रगड़ के। हाँ, जब ये बीमार नहीं हो जाने, टीबी की बीमारी नहीं हो जाए, इतना पेंडा छोड़िए मन्ना। हाँ। दिखा है, काम तो यो ही करना पड़ेगा, नहीं ना तो तीनों टाइम पकवान भावेंगे। ये बुढ़ला बुढ़ली तो निचले रह के खा ले, जिद या टींगनी खाण दे तो। या कोन खाण दे किसे नै भी। और न्यू कह सै, मैं सेवा करूँ हूँ, मैं न्यू करूँ हूँ, मेरे ताई कोई दोष सुनाई है। और मन्नै छो जिद आया, जिद न्यू बोला, तू न्यू बोली ना, रांड का गुलाम है, तेरे ताई रांड गई ना, मेरा तो बस, मैंने कुछ सारा खून भड़क गया। उल्टे हाथ का मारा, कांध में जाकर लग रे। के मारूं, ठीक सै, बिना मारे मन्नै बेरा था, इसका हाथ भी लगा देगा, तो या लीली होई पावेगी। हाँ। बळण दे पर नै, क्यों माथा मारे, ठीक सै, गिटकाई होगी और ना गिटकाई तो माँ बेटी आप पो लेंगी और खा लेगी, आप पो लेगी और खा लेगी। मैं किसे नै परांठे कोन पो के दूं। ठीक सै, क्यों पच पच के मरे? और सारा की गिण गिण के ना दो दो रोटी पो दे बस, फालतू पोवे मत। गर्मी में बड़दे आणी है ना रसोई में, पसीना आवे है, हैं? अरे इन्ना तो राम टोकसी सा लागे है, बैठ जे हैं, थाल ले लेकर गाल दो इनका। और एक को मग तो दूध ते बिना साथ हैं, ये तो दो दो मग दूध लेण लागे, बता के ये पहलवानी करेंगे। अपना दूध ना डेयरी में दिया कर, ठीक सै, दो आने घर आवेंगे, इनती खुआई में कड़े नहीं है, खल में जुड़ दे। हाँ, तो ये भी ये खा पी के बता के ये हड़के जुड़ेंगे, हैं? तो भाई शर्म आनी चाहिए। फिर मैं तो न्यू सोच रहा हूँ, बस यो कोई दिन गाडा चाल रहा है ना, इतना चालण दे, फिर मैं नू ना चाले, जुकर तू सोचा है, नू कह दिन डाका टिकावांगे, जिद लगा के ना सामी बोल के जवाब ना देंगे ने, जमा नी निचले टटेंगे। देख स्याणी, बात सुन ले, देख मेरे कन सामी तो मेरे कन कोन बोले जा, यो काम तू ही कर सके है। ठीक सै। हाँ। या सारे वाह वाह से काट की हांडी मन्ने चढ़ा दे तू, सारे तो मन्ने भुंडी करवा दे, ठीक है, पर कोई बात नहीं। या टींगरी तो के मका है, इसका तो दो मैं धर दूं, लेकिन माता और बाबू ताई दे मेरे कन घणा तेज बोल्या कोन जा। हाँ। मेरे पे बोल्या जा है, मैं करूँ देख सारा के तमीज डट के। तेरे लिए तो न्यू जाएगी, अब तू तो बहू सै आड़े की, और मैं तेरे ने क्यों कहूंगा ना, अड़ोस पड़ोस न्यू थूकेगा, अगर देख रहे, यो के करण जा रहा है माँ बाबू के लिए। एक काम करिए। हाँ। सांझ ने रोटी बनाने की जरूरत ना पड़ेगी। हाँ। अपने तो दोनों के लिए या एक एक समोसा। अच्छा। खा के ने। हाँ। और पी के एक एक मग्गा दूध का आराम तै सो जावांगे। हाँ, सही कह। हांडी जांगे। ना, ठीक सै, और मैं जा, इब की जा, इतना काम बता दे, आड़े पड़ी रह। आड़े कोन पड़ी रहूं, गर्मी हो रही सै, बीजणा ले आऊं ठा। हाँ, तो बीजणा ले आ उसके। रेखा, बेटी इतना बढ़िया करया, आएगी, मिल जाएगी, फेट जाएगी, राजी खुशी अपनी बताओगी, म्हारी बूझ लेगी। के बाबू, के बूझ ले अर के बतावा, अर के आगी, आंदे नाक चढ़ावे, मैं नुकू कति शर्म बुड़के भरे सै। हे बावली बेटी, घरां में न्यू चाल्या करे, जो घर में देखे वो घर भला हो सै। Our new बता, तन्ने बहू बेटे दिखे, तन्ने अपनी बेटी ते कोई मतलब कोन्या। कदे फोन कॉल करके बूझ ते लिया कर, मेरी बेटी राजी है, खुशी है, के बात सै? मन्ने बेरा है, अक अगला घर बढ़िया मिल रहा है, मेरी बेटी ने कोई दुख कोनी। और दूसरी बात ये बेटी, मेरे धोरे के फोन सै, मैं तेरे धोरे फोन करके बेरा पाट दूं। फोन राखे तेरा भाई, के तेरी भाभी, अर ये तने बेरा है, जिसा फोन मिलावे हैं। तो बाबू, तुम इतने दुखी क्यों हो रहे सो? सारी चौधर तेरे हाथ में होनी चाहिए। इब ते पहले इनती सौंप दी रही है, थारी कुत्ते जितनी कदर नहीं करते। तो फिर क्या हो गया बेटी, हमने क्या करना है ताली का? आज भी इनका और तड़के भी इनका। फिर न्यू तो देखनी चाहिए, एक तो ब्याह दिया था, दिया, ओट जोड़ कर दिया, और ऊंट जिसा हो रहा है, मैं इतनी अक्कल कोन्या अक भाई तेरे माँ बाबू गेल के बन रही सै, क्यूकर या राखण लाग रही सै। बेटी, अपनी अपनी समझ हो है, ये पांचों आंगली एक सार कोनी, फर्क सै इनमें भी। ना बाबू। तो न्यू माणसां में फर्क हो सै। मेरे पे ना देखे जाते तम न्यू। तो ना देखे जांदा बेटी, तू के करेगी, इन गेल घुलेगी? इन गेल क्यों घुलूंगी मैं? अपने माँ बाबू ने कोन छोड़ूं इनके धोरे। हम बे आड़े खामखा गाम में बेइज्जती करवा दूं छोरे की, अगर तू कोनी ते छोरी लेगी, ना बेबे यो काम कोनी हो, मैं तो इब भी तेरे छोरे की इज्जत ना सै, ठीक सै, अगर सारा गाम थूकण लाग रहा है। ए बावली बेटी, वे तो घर की घर में बात सै, और छोटी मोटी हर घर में हो सै, न्यू के को घर छोड़ के जाया करे। छोटी मोटी बात कोनी बाबू, के बेरा के इनके तो मेरी माँ ती कहण लाग रही थी, और मेरे ते भी न्यू बोली, बगाए दूंगी तेरा झोला बाहर, तू आड़ै ये के करण सै। इतनी बड्डी भाभी सै, कह दी तो क्या हो गया, गिल्ला कोनी मान्या करे हैं। बाबू, माँ माँ बरगी होंदी ना तो माँ इसी बात कोनी कहा करे, आंदी है चा की बुझे, पानी की बुझे, और ऊपर तो वो निकम्मा कहीं का। बेटा, एक बात बता, तू छोटी ही थी जब तेरी माँ भी धमका देंदी, मैं भी धमका देंदा, जब तो को बुरा मान्या करदी तू। बाबू, एक लहजा होया करे और एक टाइम होया करे, न्यू कोनी होया करे। अब कुम्मे भी मुंह उठाकर कोई कुछ कह देगा, मेरे भी इज्जत सै। हाँ, ठीक है बेटी, म्हारा इज्जत कोनी। खामखा मन्ने न्यू बेरा अक छोरा अर बहू मेरे जिसे सै, उसे सै, और तो हो रहा है कि नाटक खामखा जुलूस। बेबे, मैं कुन्नू को अपना घर भला है, टाल कर दिया कर तू राण की, और के करूं मैं? क्यां तै बाबू, मेरा किम्मे कोन्या आड़े? तेरा सब किम्मे है बेटी, फिर जोर तो कोन चलता मेरा, के करूं मैं? तो बाबू, छोरा बहू गेल घुलूं मैं। तो इतने करड़े हाथ क्यों बंध रहे हैं तेरे? ये बता, सब किम्मे तेरे नाम सै। ना बेटी, मेरे पे यो तमाशा कोन देखा जा लोगां तै, गाल में लोग खड़े तमाशा देखे हैं। और के मेरा के की के बके है या? तमाशा तू कोन्या दिखा रहा, तमाशा तो ये दिखाण लाग रहे हैं। हैं, उसने बुढंगड़ ने न्यू शर्म आनी चाहिए। अक तेरा बाप कोड बड़ा पगड़ी आला और उसकी आंख्यां में आंसू तेरी वजह तै। उन्हें कती न्यू शर्म नहीं आती के? जब उससे ने शर्म आंदी हो, तो वो ओड बोल के देखे, डेली में पाँव घंटे कुछ तो पहले कहेगी, के करण आया सै उरे, लिकड़ जा उल्टा है। तो बाबू, इसका राह घाट तो किमे काढना पड़ेगा, न्यू रोए काम कोन चाले। इसका राह घाट हो जाए बेटी, जिस दिन पां पसार जावांगे ना, उस दिन हाँ, सही काम हो सही कह है। इब एक एक दिन आंगलियां पर न्यू गिण, हैं, अक मैं कद सी मेरी मौत आवे और कद सी मैं मरूं और कद सी इस तै पेंडा छूटे। न्यू कोन्या पेंडा छूटे, इसका आंकला दिखानी पड़ेगी, इसने देखना पड़ेगा अक क्यूकर के राह घाट करना है इसका। बेटी, इसका राह घाट कोनी, राह घाट तो होगा तो म्हारा ए होगा, और म्हारा तो परमात्मा भी रूस रहा है। जब ठा ले तो क्यां ने तो हमने सुननी पड़े और क्यां ने तन्ने सुननी पड़े, तो अपना घर बार की होगी और हमें अपना। कति चिंता करने की जरूरत ना है, मैं अपने आप देख लूंगी। मेरे माँ बाबू फालतू ना सै, ठीक सै, और ना इतने कई कई सै। बेटी, इसे बात की चिंता है मन्ने, अक तू इनके सहमी हो जाएगी और ये किमे कह देंगे। कहण में किमे कसर कोन्या बाबू, ना किमे कसर छोड़ राखी। और मन्ने बेरा सै किसा म्हारा जाम रहा है, किसी म्हारा आ रही सै, ठीक सै। इब मन्ने देखणा है, जो किमे देखणा है, मैं करूंगी, जो किमे करूंगी। देख लिया थारा तो, तम ना हाथ पां लाओ किमे भी, और ना तम किमे कहो इनने। बेटी, मैं तो तन्ने न्यू कहूँ कि तू चुप रहिए। कोनी चुप रहूं बाबू, कितने एक दिन चुप रहूं मैं, तो छक ली कती बर्दाश्त कर करके, मेरे तै कोनी होती बर्दाश्त। ठीक सै, इब तमने ये दिन देखण खातर ओट जोड़ करया था के यो? बेटी, सोची तो न्यू थी, अक बेटा ने ब्याह देंगे, बहू आ जाएगी, सहारा हो जाएगा। हमने के बेरा था, दूना दुख हो जाएगा। ये सारा उसने हो रहा है, उस सपूत ने, कलिया नाग वो। ठीक सै बेबे, नाग हो अर जे किमे हो, इब सै तो अपना ही, दूसरा तो सै ही कोनी। को तागा थोड़ा है, तोड़ के फेंक दूं। हाँ, रुक एक बारी। हाँ, क्या होगा, का बोल? बोलूं, मैं बोलूं? और ही सब दिन गलियां नापदा हांडी जा, तन्ने तेरे घर में बेरा के हो रहा है? क्या हो रहा है मेरे घर में? इतना भोला ना बना सै के। अरे तो म्हारे घर में तम क्यों झांको काका, तम न्यू बता दो ना, और क्या हो रहा है हमारे घर में? बेटा, ये तेरे माँ बापू की कितनी सेवा हो रही है, इनकी तो हमने बेरा था, लेकिन वो छोरी भी आंधी उसको आगे धर ली के। हमने यो म्हारे घर का मैटर सै, बेकाम की बात करणा, मन्ने कोई आणी जाणी कोनी काका। घर का मैटर तो तेरा ए सै, मैं न्यू कोनी कहंदा मेरा सै, मेरा हुंदा ना तो मैं तो काट की दाब दूं। अरे। ओहो, बस रहण दे, रहण दे। हाँ। इतना मतलब तू हरिश्चंद्र मतना बणे काका, जो मेरा बाबू सै, वो भी इसा भला भाई कोनी। सूं वो तो रोएगा। म्हारी ओड़ तै चाहे तहसीलदार बण ले, हाँ। हमने कोई मतलब कोनी। अरे मन्ने बेरा सै, उठै तै लिकड़ के आया सै, तो किमे न किमे एक दो नरी जचाई होंगी। जचाई कोनी भाई, या हकीकत हो रही तेरे घर में, इतना लुगाई का गुलाम ना बणे। अच्छा, मैं लुगाई का गुलाम सूं, हैं? हाँ। बात सुण काका, ब्याह की ल्या राखी सै, अर उठै सात फेरे लिए ना, बचन भरे थे, अक सदा मैं इसका साथ दूंगा। सात फेरे में बामण नै न्यू तो कोनी कही थी, तेरे माँ बापां के तड़े मारिए। वो कोर्ट पर उनकै लठ मार दिया मैंने, हैं? कसर भी कोनी छोड़ राखी तो। एक बात बताऊं, ये हिम्मत आली बात छोड़ दे, मन्ने कोनी अच्छी लागदी। अरे इतना मीठा बोलणा ना रहण दे, मेरे हो जागा, पहली शुगर सै। शुगर सै वा तो ठीक सै, मैं तो तेरे फायदे की कहूँ। आज वा उननै नासी पाणी प्या री नै, वो तो लिकड़ जाएंगे, मन मांगे के और छोरी भी ले जा उननै। ठीक सै, जाम राखी वा भी उननै। और लेकिन आखिरी में तेरे गेल के बणेगी वा देखी तू। छोरी के सासू सुसरे सैं, अरे इननै कोई कोनी होता, वो ढंगड़ा नै। ठीक सै बेटा, कर ले, मैं तो तेरे ताईं फायदे की कहूँ था। हाँ। ना किमे समझ में आओ तेरे मर्जी। ठीक सै, ठीक सै, रहण दे वकील। अरे मैं देखूंगा बाबू नै। ठीक। बढ़िया टेस्ट लाग रही है बाबू। वो हनुमान है, खीर अर चूरमा पचा के आया था ना। किसी बात करे हो भाई? म्हारी क्यों बेइज्जती करवा राखी है? बात मैं सही करूँ सूं कि वो सौ सुणा के गया सै, सारा गाम में डुंडी पिटवा राखी है। मन्ने घर में टूक कोनी, टूक कोनी। न्यू बता दे, भूखा रह सै के तू? हाँ, मैं किसे आँख में जरूर बेटा, हम तो अपणे दिन तोड़ां हां। अर जै न्यू कहंदा हो, अगर बाबू बैठे रहो तो ठीक सै, अर ना तो भाई तेरी सलाह। अच्छा, म्हारी के सलाह? या है सलाह, लिकड़ो आड़े तै। हाँ। के है यो? न्यू के है? यो सै थारा बैग, इसमें थारे लतड़े। अरे, ठा ल्यो। ठा लिया, बैग क्यों बगाए मारया भाई? के बात यो है? न्यू बगा के मारया है, चाहे तो उस हनुमान के रह ल्यो, चाहे इस गाम में और किते रह ल्यो, मन्ने कोई मतलब कोनी थारे तै, मन्ने बेइज्जती कराण का शौक कोनी। अरे तो उनकै क्यों रह लिया, म्हारा घर रहा जब। ना, घर तो थारा बळ गया, तमने तो के तो थारी छोरी दिखे अर के तमने दुनिया दिखे। अरे, या बहू क्यूकर बोलण लाग रही है? या मुंह तै सही बोलण लाग रही है। इसने तो बहुत दिन हो गए सहन करदी नी, या तो मेरी बाट देखे थी। हाँ, या बहू तो ठीक करण लाग रही है, अर इसे ने सहन करया है। राम नै बूझ के देख, आधी हाण भूखे रहां। हाँ, आगी ना भाई बात, जिते तो रंडी रोणे रोंदे आंटे ने। हाँ, तेरे गलूरे देख, खा खा के क्यूकर हो रह्या सै। हाँ, हम भूखे रहवां सां, दो दो मग दूध का ठोकर मारे है। हाँ। निरभाग, बोलण तै पहले किमे सोच तो ले, तेरा बाप सूं मैं। हाँ, मैं बस ठीक सै, मैं तो तेरा बाप कहना पसंद करूँ कोनी, कि करूँ के इस घर में जाम गया तेरा। हाँ। देख ले, जिस दिन यो पैदा होया, बड़ी राजी हुई थी, अक मेरा बेटा होया है, बेटे इसे होवां के? मन्ने के बेरा था, इसा निरभाग लिकड़ेगा यो। निरभाग लिकड़ेगा। देख के जा मैं, निरभाग लिकड़ेगा। बात सुन ले बाबू, मन्ने बहुत हो ली है, बहुत सहन कर ली है, अपना बैग ठा और राह हो ल्यो। ना भाई, ना बेटा, हम किते कोनी जावां, जाम तो लिकड़ गए ना, तो तन्ने गाम में कोई बोलण कोनी देगा, न्यू कहेंगे, "तेरे माँ बाप कड़े हैं?" अरे, के जवाब देगा तू उनने? गाम राम मेरा तलाठी कोनी लगदा, अर जब कोई पूछेगा, तो जवाब मन्ने देणा आवे सै। अरे, यो बेइज्जती करवाण लाग रह्या। ये भी स्वाद में ने न्यू कही सै, तेरा बाप ने रोटी कोनी देंदे, तेरा बाप की धोती पाट रही सै, तेरा बाप का कुर्ता पाट रहा सै, खंडवा कोनी धोंदे। अरे, देख किसा चिट्ठी बरगा खड़ा है। बेटा, तू किमे भी कह ले, तेरी सारी सुणूंगा, सारी ओटूंगा, हाथ जोड़ूं तेरे आगे, धक्के ना मारे बेटा। बाबू, ये तो हाथ जोड़न की जरूरत ना, बोझ हो रहा ना भाई माँ बाबू तेरे पे। मेरे पे तो बोझ बोझ कोनी। ना बेटी, ना। सर पे जमा गठड़ी सै। ना। चल बाबू। ना लाडो। कितनी की बेइज्जती करवाओगा? बेटी, मेरा बेटा क्या है? तेरा बेटा कोनी यो। ए, कोई बिराणा कोनी। अर यो कह लेगा ना। बेटा तो यो इसे का था, जब तेरे बरगी जटिंगरी हो ने, तो न्यूए ढूंढ पाटे। तन्ने नाश करवाया ही। बढ़िया। बढ़िया। ले बेटा। अरे, धक्का मारने की जरूरत नहीं सै। ए छोरी। ठीक सै, पाड़ दूंगी टांग पर टांग, अगर तू के पाड़ देगी? चल ले, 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 हाँ। देख ले। मैं काटूंगा चाचे, हाँ। चल बाबू, आराम तै। आराम तै। हाँ, ठीक सै, हम तो नंगड़े पड़े रहांगे। हाँ, तम झुका लियो टोडे। हाँ, जब जीना नहीं आ जा नहीं, तो मन्ने कहिए, साढ़े तीसरे दिन छोड़ जाएगी। कटगी ना रांद। कटगी, चल भीतर ने, के काम साड़े।